अस्सलाम वालेकुम। क्या हाल है? खुश खैर जोर दुआ दुआ, बस ईअं। कुर्सी ते। हर पाणी पींदे? न न। पी पी पी, थोरो पी। बस बाबा। पी, बस पाणी पी। महिरबानी यार। छा कंदे? मानी मानी खाईंदे? न न, ज़रूरत ई कोन्हे। मानी खा, मुंहिंजे ॿ टे चका। न न, कहिड़े ईअं वेठो न मुंहिंजो क़िस्मत सां आयो। दोस्त सां मिली अचूं। क़िस्मत आहे, मानी खा। न, मां वणे ई कोन थी पर। खाई वञे। ठीकु आहे, पोइ एतिरो ज़ोर करो था, पोइ ॿ टे ग्राम भरी वञ संगत में। पोइ हाणे यार, ॿी हिकिड़ी ॻाल्हि ॿुध। कहिड़ी? यार, मां जॾहिं तो वटि ईंदो आहियाँ, तूं कॾहिं मूंखे मानी खाराई? तूं पाण खांदो कोन। मूंखे ॻाल्हि, तूं कॾहिं मानी खाराई मूंखे? तूं यार, मां तोखे सलाह ॾियनि, तूं कोन पवंदो न, हाणे छा कयूं? तूं कॾहिं मानी मूंखे कोन खाराई, पोइ भॻत तूं छो थो मानी खाए? तूं मूंखे मानी कोन खाराई, मां कॾहिं तो वटि कोन खाधी, पोइ तूं छो थो खाए? यार, मूं बि तोखे चांहि चांहि पीअण पीअंदो, चांहि पी। तूं चांहि पीअणी न। त मानी थी तूं सलाह कई, ज़ोरी चई हाणे खा खा, पोइ हाणे असांखे पोइ। तूं कॾहिं मूंखे खाराई कोन, पोइ मूं जॾहिं सलाह कई, तूं छाजे लाइ कई? न खा न। मूं तोखे चांहि पीअरे हुनजा पैसा कढ। घणा? 30 रुपए जी पीअणी न। 30 रुपए चांहि। मूं तोखे चिप्स खारायूं, सुपारियूं खारायूं, उन्हनि जा घणा थिया? 25, बाक़ी बचा तुंहिंजा 5 रुपया। 5 रुपया त 5 रुपया निकिर, 5 रुपया ॾे। 5 रुपया हुन ॾे घटि, तूं सुपारियूं खाए, सुपारियूं मूं तोखे ॿ ॾिनियूं, मुंहिंजा 5 रुपया ॾिना, मुंहिंजा 5 रुपया घटि। उहो पोइ ॾेई छॾींदासीं इहो। मुंहिंजो 5 रुपया ॾे थो। हलो ठीकु आहे, को मसइलो कोन्हे यार, हाणे इहो बेइज़ती आहे असांजो, तूं ईअं न करणु घुरिजे यार। बेइज़ती कोन्हे, जॾहिं तव्हां पाण मूंखे खारायो कोन, पोइ तूं छो हिते आयो? यार, एतिरो छाजे लाइ मानी? बाबा, तूं पाण सलाह कई आहे न। जॾहिं तूं मूंखे कोन, मां तुंहिंजी कॾहिं खाधी कोन, पोइ तूं छो थो खाए? खाधी कोन यार, एॾी सलाह कई, हाणे माण्हू तूं एॾी दोस्त माण्हू सलाह करे, हाणे मजबूर। ईअं न कर। मज़ो कोन कयईं यार। न न, ईअं कोन।